या गाड़ी नेट आई है। मुकेश, क्यूकरे भी काम ना कर रहे, के जुल्म हो रहा है? आए कह दे ना मुकेश नै, गाड़ी नै हटा देगा बाहणै। ए, इसनै तो मैं बिछा ल्यूंगी, तू न्यू देख, मंजू तैयार होई है कि ना होई है। ठीक सै, सामान तो सारा तैयार कर दिया मन्नै। बस ठीक। अरे गाड़ी नै हटा दे, आड़ै एक आधी कुर्सी कार्सी घल जाएगी, क्यों भीड़ कर राखी है? सामान धर रखा था, सामान तार लेंगे, पास लगाया हुआ है। तार लिया, देख ले, दीदे खोल कनै। लाऊं तो चाबी ठा के। वो तेरा बाप देख ले, कोड़ बर का जा रहा है चाल कनै। ना रे, बहुत सी लड़वाई। इसा कुणबा मन्नै तो कती अच्छा ना लाग्या करै। ले। कितनी हाण होगी? तन्नै देखण ना आंदे, छोरी नै देखण आवैं सैं, होगी डाकण वर्गी तैयार खड़ी। मन्नै तो ना देखण आंदे, छोरी नै तो देखण आवैं हैं। अर लत्ता कपड़ा तो पहरया ही जागा, नंगे हांडां के फिर? हाँ, तो मैं वाए समझाऊं सूं, तू क्यों इतनी सिंगर पकड़ के तैयार हो रही सै? रिश्तेदार आवैं सैं, पहली बार आवैं सैं, के जुल्म हो गया? अर सिंगरण नै के पहर लिया, सूट ए तो पहरया सै। फिर न्यू पहरया करै, जी डाल तू। उल्टा पहर लियो करके। कर दे, इसा पर है जो उल्टा। जा, कर ले काम। कर ले, फोन भी बाजण लग गया। हेलो, राम राम जी, कित सी आ लिए? अड्डे पे आ जाओ, सीधे आ जाओ, मैं बाहर नै खड़्या हूँ। आ लिए वे, सैट देणी तैयारी कर लो, एक ने गाड़ी नै छोरे! पाणी की टंकी उरै ना भरिए, परली कान धर के भर दिए। सैट दे ना रे जनावर, अरे न्यून तो बैठ जाए रे। मैंने पाणी की टंकी उठा रखी है तन्नै। अच्छा, कर दे, काढ दे। और बाकी तो रीना। आई माँ। ना की आई पे भी तमनै तो खून पी लिए। ये मैं एकली लुगाई के, के करूं? हो ली के तैयार? वे आण नै हो रहे हैं, माँ नू कह, फट दे ही ना मंजू नै रेडी कर दे। सूट तो एक नंबर का लाग्या। आजा फट दे, मेकअप कर दूं थोड़ा। भाभी, मन्नै कोन्या कराणा। न्यू तो मन्नै भी बेरा है, मेरी नणंद न्यू ही ठीक सै। क्यों, लाखां में एक सै, उन्नै के जरूरत मेकअप की? पर न्यू है, फोटो फाटो सुथरे आवैंगे। भाभी, थम समझते क्यां तै कोनी, सारे घर के आप अपनी चलाण लाग रहे हैं। ओहो, के ना समझते? अरे इन आंसुआं नै बचा कर राख, विदाई पर काम आवैंगे, इब्बे रोण लाग री। मन्नै ना करणा यो ब्याह। क्यों ना करणा? अरे, हरेक छोरी न्यू ही कह्या करै, मैं भी न्यू ही कहूँ थी मेरे घर क्यां तै। अरे, इब्बे कौन सा ब्याह हो गया, आज तो सगाई सै। भाभी, तू तो समझ ले मेरी बात, और तो कोई ना समझता, ना मेरी सुणता। भाभी, मैं किसी और तै प्यार करूँ और मन्नै नहीं करणा। क्यों मेरे गैल जबरदस्ती करण लाग रहे हो थम? पागल हो रही है के मंजू? किस टाइम पर तू किसी बात करण लाग रही है? मैं सही कहूँ भाभी, उसके बिना मैं मर जाऊंगी। चुप हो जा आड़ै की आड़ै। जब माँ नै या तेरे भाई नै किसी नै सुण ली ना तेरी बात, तेरा तो बेरा नहीं, वे जरूर मर जाएंगे। अरे, घर की इज्जत बेइज्जती का सवाल सै, अगले धोरै आण नै हो रहे हैं, अर तू इब नू कह मैं किसी और तै प्यार करूँ हूँ। भाभी, एक वो छोरे तै थम मिल तो लो, कोई कमी ना हो उसमें। मंजू, ये बात इब नहीं करनी चाहिए थी तन्नै, यो टाइम तन्नै खो दिया, तन्नै पहले बतानी चाहिए थी ये बात। अर मेरी बात सुण, देख, बाबू की इज्जत तै बढ़कै कुछ कोनी, माँ का भी सर कट जाएगा जै इब ये बात तन्नै कर दी तो। आड़ै की आड़ै ना पी जाए इन बातां नै, अर प्यार प्यूर के चोचले ना कुछ ना होते, दो ही दिन के हो हैं, फिर खिंडा खिंडा हांड्या करै। अर माँ बाप जो अपणे बालक खातर देख्या करै ना, वो ठीक फैसला होया करै। जो माँ बाप नै देख्या है ना, उसे की गेल्या ब्याह करणा पड़ेगा तन्नै। फट ते ही तैयार हो ले। भाभी, मन्नै सारी उम्र काटणी है, कोई एक दो दिन का खेल कोनी है। हाँ, तो ऐसा कोई ना देख्या होगा इननै, जिसकी गेल्या तेरी उम्र ना कटै। तो नू बता ना, मेरा मन उसके में लाग रहा है, उस बिना मैं मर जाऊंगी। तो वो तो कहूँ मंजू, दो चार दिन की होया करै ये, कोई इसतै ज्यादा कोई ड्रामा ना होता यो। तू देख, तेरे भाई का अर मेरा, माँ नै तो पसंद करी थी मैं, हैं? म्हारी अरेंज मैरिज थी अर खुशहाल चाल रही है, कोई दिक्कत ए कोनी। हाँ भाभी, फांसी घालणी है थमनै, घाल दो। चुप हो जा आड़ै की आड़ै, अर फट दे ही तैयार होकर ना कानां के पहर के, अर तावळे ही बाहर आ जा, मैं बाहर जाऊँ। रीना ए। माँ बोलै है, आड़ै की आड़ै खत्म कर दे इस मैटर नै। हाँ माँ। आई, ठीक है, जा कर लेना, तेरा बाबू उननै लेण जा रहा है। ये मिठाई सै, इन्नै प्लेट में घाल लिए। मंजू तैयार हो ली के? हाँ माँ, बस कान कुन्ना के पहरने रह रहे हैं, हो ली। तगाजे तै कर बेटी, वार होण लाग रही है, सैट दे कर। ठीक। ले नै पकड़ा नै। राम राम चौधरी साहब। राम राम। राम राम जी। राम राम जी, राम राम। ले, और, ले। और ठीक सो जी? हाँ, ठीक ठाक। नहीं, छोरा ले लेगा जी, कोई बात कोई ना, मैं ले लूँ। ना, ना, यूं दे दो। और कोई दिक्कत तो नहीं होई यार में? ना जी, जमा सुथरी ढाल आए हाँ, गाड़ी में मौज मस्ती जमा, और देसी वाला मौसम सै। हाँ, मौसम तो आज ठीक कर रखा, आराम, गर्मी कोनी इतनी। हाँ जी। चलो, आ जाओ जी। चलो जी। और चौधरी साहब, घरां सब ठीक ठाक? हाँ, बिल्कुल ठीक ठाक जी। भाई इंतजार करण लाग रहे थे आपका, आ जाओ तो काम भी हो। जी, घर ना घणा काम हो गया, आपने बेरा है। ले बेटा। 1 घंटा तो लेट हो ही गए थे। यो बैग मन्ने दे दे। यो तो बेरा है जी, घर तै आदमी चालै है जी, थोड़ा बहुत तो लेट हो ही जा। फिर भी आज मौसम ने बहुत बढ़िया साध राखी है, ना तो इस गर्मी के मौसम में किते वो हो सै। माणस के बाहर लिकड़ गया। हाँ, तो ठीक है फिर भी। आज तो घणा बढ़िया कर राख्या है। मैं न्यू कहूँ थी जी, खाणा तैयार है, एक बार पहला खाणा खा ल्यां है। ना चौधरण, खाणा बाद में, पहला रस्म पूरी करांगे। चलो ठीक है जी, जिसी आपकी मर्जी। रीना ए, लिया बेटी मंजू ने। बेटी, ये ठा ले एक बार। ले बेटा। हाँ, वे गुट्ठी। गुट्ठी और लिया बेटी। चौधरण, मन्ने तो ऐसा लागे है, मन्ने तो शौक था ओढ़ण पहरण का, तन्ने मेरे ते भी फालतू है, छोरी ते भी फालतू सिंगरी बैठी सै अपनी ते। ओहो, मैं तो आज दो बटोकी गई, मैं तो पहले अपने लत्ते बदल के आऊं सूं। ना, ना चौधरण, बैठी रह, सुथरी लागे है। बेटा, पहरा दे गुट्ठी। पहर ले ना, करा ना। तू भी पहरा दे बेटी। लो, ये तो काम हो गया, थम खाणे खूणे की तैयारी करो। चलो जी, बैठो, मैं चल रहा हूँ। चलो। अब जल्दी करियो खाणे खूणे का। रीना, ले जा बेटे। चौधरी, यो बैग भी, इसके मंजू के कपड़े और सामान है। अच्छा, अच्छा। मुकेश, ले जा तेरे जीजा ने। ले जाऊँ माँ, और वो मिठाई लाके धर रखी है फ्रिज में। हाँ, कोई बात ना। कह दे रीना ने, घलवा देगा बेटे रोटी, है? हाँ, आ जाओ जी, अभी अंदर आ जाओ। ले चौधरी, ये तो शुभ काम हो गया। वो कह्या करें ना जी, हंसते हंसते काम निमट जा, उस बरगी के होड़ हो है। या बात तो ठीक कहो जी। और मैं तो भगवान तै दुआ करूँ, बालकां की जोड़ी इतनी सुथरी सै, किसे की नजर ना लागे। किसे की ना लागे। और आ जाओ, आपां क्यों गर्मी में मरां, भीतर बैठांगे। आ जाओ। सच में शौक घणा है जी आपने तो। सगाई तो सुथरे ढाळ निपट गई, बढ़िया प्रोग्राम हो गया, पर मंजू वाली बात मुकेश जी ने बताऊं अक ना बताऊं? मेरे ख्याल में बता देनी चाहिए। कल ने कोई बात होगी तो न्यू सोचेंगे अक मन्ने बेरा था अर मन्ने बताई कोनी। बता दो। सुनो के? हाँ। वो मैं मैं न्यू कहूँ, मंजू की मैं बताऊँ था तेरे ते। देख, न्यू कह्या करें हैं, आच्छे कर्म करें ना, तो उनका फल भी धरती पे ही मिले है, और आपां ने मिलण लाग रह्या है। इतनी बढ़िया रिश्तेदारी बताई है मौसा ने। छोरा ते बतला के देख्या, मौसा मौसी भी बहुत बढ़िया आदमी है। मैं न्यू कहूँ, मंजू खुश रहोगी उड़ै। हाँ, आदमियां में तो कोई कमी कोनी। वाए मैं कहूँ, ये बस ब्याह का टाइम आ जा है, और जितना भी इनका लेना देना करना है ना, वो अच्छी तरीके से निपट जा, और क्यां की टेंशन कोन्या। क्यां की कमी है अपने? बढ़िया देवांगे, अपनी तो एक नणंद सै लाडो कोडो सी। हाँ, तो जिद्दे तो कहूँ मैं, एक बार इसने खुशी खुशी विदा कर दे, हाँ, फिर देख, तन्ने भी घुमा के लाऊंगा मैं। अच्छा। और के? ठीक है। क्योंकि ब्याह होया पाछै आपां बाहर गए ही कोनी हां। पर उतना शौक सा भी ना हो ना घूमण फिरण का। बाकी एक बार ब्याह सुथरे रहने पड़ जा ना। घूमण का शौक तो तन्नै आज सीधा उंडाल है, साफ साफ कह दे ना, चाल्या कोन जावै। हाँ, क्यों सारे मजाक करा करो। अरे तू चिंता ना करे, पहाड़ के ऊपर है ना, वे राखे खच्चर, उनके ऊपर बिठा के न कह देंगा, ले जाओ भाई ने, सीधी चोटी के ऊपर तारियो। दो डंग भी कोन चालण दूं तन्नै। क्या खातर जाणा मन्नै पहाड़ के ऊपर? उल्टी बात करण लाग रे, और घूमण की जगह थोड़ी है। तो बर्फां में चाल लांगे ना आपां। मन्नै कोन कित्ते भी जाणा। अरे काम पड़ा है, काम कर लूँ मैं। आपकी तो ये आडी टेढ़ी बात सारी। काम काम लागी रे। एक काम कर दे ना, उसमें वो ठंडा धरा है, मेरे ती भी ल्या दे एक गिलास। ले आऊँ हूँ। के हो रहा? फोन क्यां तै ना ठांता? कितनी आण हो ली। ना, फोन ठाण नहीं रहे, के गया तेरे मेरे बीच में? इसी के बात होगी हरीश, तू गलत समझण लाग रहा है। इब मैं गलत समझूं हूँ? बाहर ठीक करवा ली सगाई तन्नै। तू मेरी बात नै समझ नै, मैं मजबूर थी घरक्यां के आगै। कोई बात कोन, तू घरक्यां के आगै मजबूर रह। ठीक है, कल इसे मजबूरी में ब्याह भी कर लिए। ना, ना, यो ब्याह तो मैं कती भी ना होण दूं। अर तू के सोचै है, मैं तेरे तै प्यार ना करती? मैं भी चाहूँ हूँ यार तेरी गेल्या रहणा, पर तू मेरी बात नै समझ। प्यार करे नै, तेरे बात अड़ती कोई पूछे। अरे यो ब्याह करे नै, तो मेरी अर्थी के ऊपर को धक्के करिए। पागल है के तू, इसी बात करण लाग रहा? मैं तो कोई कोई दिन का मेहमान हूँ। ना, ना, अर तेरे सिवा मेरा है ही कौन बता? इस घर में मेरी कोई ना सुणता। कित है तू, नू बता मन्नै। मैं तो किते भी हूँ, लेकिन मन्नै बेरा तेरे बिना जी कोन सकता मैं। सुण, मेरी बात सुण, जमा ठंडा दिमाग कर ले अपणा, और मैं आऊँ हूँ, मैं समझाऊंगी तन्नै, ना होण दूं मैं यो ब्याह, मेरी बात पे यकीन कर तू। ना होण दे तो सब कुछ छोड़ के आ जा, ठीक है? नहीं तो मैं इब्बे मरूंगा खा के गोली। पागल है के तू? तू मर जाएगा और फिर मैं इस दुनिया में जी जाऊंगी के? पागल, आऊँ हूँ मैं। आ जा तू बस मिलण खातर मन्नै। कहूँ थी ना मैं भाभी तै, कोनी रह सकता वो मेरे बिना। एक बात तो सै, छोरी पैदा होती है अर माँ नै चिंता हो ज्या है, अर चिंता चिंता में कई ये टूम बणवाएगी मैं तो इसकी। तो ठीक हो गया, पहले बणवा ली है, तो इब काम आ जाएंगे दर्दनी सी। पर मैं न्यू कहूँ थी, एक दो चार टूम तो और फालतू बणवाणी पड़ेंगी, छोरा लाग्या लुग्या है। अर मन्नै तो उस समधण आगे भी जिकरा करया था। के बोली? मखा समधण, किसे का ले रख्या हो, किसे नै टूम दे रखी हो, तो हमनै बता दिए, हम उस हिसाब तै बणवा देंगे। न्यू बोली, कोई दिक्कत कोन्या, क्यां की जरूरत कोन्या, अपणा अपणा कर लियो, मन्नै किसे का नहीं दे रख्या। यो तन्नै ठीक करया, चौधरण तै पूछ ली। चौधरी तै मैं फोन करके पूछ लूँ, भाई किसे गुट्ठी गाठी मंगाणी हो तो मेरे तै बता दिए पहले, कदे फिर खड़ी चोट वो करे। बाकी इसे आदमी लागते कोन्या, शरीफ आदमी है, बढ़िया परिवार सै। स्याणा, गंगा नहाए हो जाएंगे, छोरा भी ब्याहा गया अर या छोरी भी परणाई जाएगी। माँ बाप नै और के चाहिए है? अपणे बखत तै टेम तै बाळक निमट जाओ, उस समय भलाई है। ठीक है स्याणी, टाइम पे बाळक ब्याह जा है ना, तो माँ बाप की चिंता भी खत्म हो जाए है। और फिर आज का जमाना तन्नै बेरा है किसा चल रहा है। मंजू। हाँ माँ। कित जा है? माँ, एक बार वो मेरी सहेली नहीं है स्वीटी, उसका फोन आया है, एक बार फेट आऊँ मैं। तो बेटी, तावली आइए। हाँ, तावली आऊँगी। देखी, गिणे मिणे दिनां में बाळक कोड हो जा सै। तो छोरी तो बत्ती वारे ना लावे। जणो काल की बात सै, न्यू हांड्या करती फराकले फराकले में। और आज देख ले, देखणिए भी आ गए, गुट्ठी भी पहरा गए। करम भी ठीक सै। हाँ। लाग्या लुग्या छोरा बस। ठीक। के मरमरे लाग रहे थे? मरूँ हूँ, मरूँ हूँ, चाल, दोनों मरांगे, एकला नै कोन्या मरण दूँ। मैं मरूंगा, तू थोड़ी मरेगी। तू तो डोली आली कार में बैठ के जाइए, फूल आली में। क्यों करे इसी बात? क्यों दुखा मेरे इस दिल नै? तू भी ना समझदा के? हाँ, हाँ, समझू हूँ। अर दिखण लाग रे तेरे रंग चा, प्यार मेरे तै अर ब्याह और किसे और तै, हैं? ना, मन्नै सिर्फ तेरे ते प्यार करया है अर ब्याह भी मैं तेरे ते ही करूंगी। भरोसा राख मेरे प्यार पे। हाँ, प्यार तो मैं भी करूँ तेरे ते, फेर आंधा कोनी। जुकर या गुठी पहर ली ना, काल नै वरमाला ही पहर लिए। हाँ, पहरूंगी, पर वा सिर्फ तेरे नाम की। अर समझ मेरी बातां नै, मजबूरी थी मेरी। मेरे नाम की पहरे नै, आज या गुठी मेरे नाम की पावै तेरे हाथ में। या गुठी मैं इब काढ के बगा दूंगी, या दिक्कत के? जब कह दी ना, मेरी ना पार बसाई, माँ बाप के आगे मजबूर थी मैं। तन्नै प्यार नै मजबूरी का नाम दे दिया। अरे धोखेबाज, तन्नै एक बार तो मेरे बारे में सोचनी थी। ना हूँ मैं धोखेबाज। हरीश, यकीन कर मेरा, अपने प्यार पर तो भरोसा होगा ना तन्नै। यकीन था मन्नै, लेकिन काल तक, आज नहीं। इतना तो जलील मत करे कि मैं तेरी आंख्यां में आंख ना मिला सकूं। मैं कुछ सोच ना जाऊं, कुछ अनहोनी ना कर दूं। तेरा तो बेरा नहीं मंजू कि मैं करेगी या नहीं। जब तू मेरे तै दूर होगी ना, मैं जरूर मर जाऊंगा। पागल है के तू? क्यों करे है ये बात? हाँ, ठीक है, तन्नै मेरे पर ना भरोसा नहीं, इस प्यार पर ना भरोसा, तो ले चल मन्नै इतनी दूर जित कोई ना हो। चाल, मैं तो राजी हूँ, छोड़ सारे घर क्यां नै, अर बहुत दूर ले चालूंगा तन्नै, दोनों जणे रवांगे सिर्फ तू अर मैं। हाँ, मैं छोड़ दूंगी, पर हरीश, मन्नै बता नै, आपां रवांगे कित, खावांगे के? ना तो तू कुछ काम करता। देख, आगी न्यू ए बात मेरे काम धंधा की। जिबे तू उसके गेल्या ब्याह करे है, मैं काम कोनी करदा, वो छोरा सरकारी नौकरी लाग रहा है। या ही सोच राखी है के तन्नै अपने आप में? लगा दिया ना प्यार का मोल, ना होवे ना भरोसा। कोई बात ना, मन्नै तो थोड़ा टाइम दे। मेरी माँ ने टूम करवा रखी है और कुछ पैसे भी हैं घरां, मैं वे सारे ले आऊंगी। अर पागल है के, काम धंधे की के बात कही तन्नै? जब अपना प्यार राजी रहा, अपना साथ बना रहा, तो काम दोनों करांगे और सुख की जिंदगी जीवांगे। या ही उम्मीद थी मन्नै तेरे तै, अर मन्नै पीसे की जरूरत कोन्या, मन्नै तेरी जरूरत है। मैं हर हाल में तेरी गेल्या हूँ। न्यू मत सोचिए कि तन्नै अधमरा छोड़ दूंगी। प्यार करया है, कोई मजाक नहीं। इस विश्वास नै कायम राखिए मंजू, इस विश्वास के सहारा जिंदा हूँ मैं। हाँ ठीक है, और इब रोणा नहीं है। मैं जाऊँ, माँ बाबू तै झूठ बोल के आई थी। ठीक है, फोन पर बात कर लिए तो। हाँ, ध्यान रखिए अपना। हे भगवान, कदे ऊपर का काम अर कदे तले का, मैं तो हार ली। बेरा ना उस नए मकान में कद शिफ्ट होवांगे। को दिन तो सांस आवेगा, उड़े तो सफाई मिलेगी। अरे एक यो लड्डा, अड़ै घणा खर्या कर रख्या है, न्यू नहीं इसने डगा द्यां। बाबू बेटा तै दोनों तै कह ली। किसी बड़बड़ावे है? अरे के बड़बड़ाऊं हूँ भाई, उम्र गेल तगाजा है, मैं तो यू काम कर कर हार ली। अर मैं न्यू कहूँ, यो देख कितना डंगा इकट्ठा हो रहा है, इसने डगा दो भाई। तेरा बाबू चलाण का ना, तू नौकरी लाग गया, इन्हें कुण चलावेगा? बात मान ली तेरी माँ, इब जे खड़े पैर बेचांगे ना, कुछ नहीं मिलता। 2 दिन शांति राख, एक भाई तै कह रख्या है, वो 2 रुपये सूतरे दिवा देगा। अच्छा। हाँ। ठीक सै भाई, दे देवा दो इसने, दो पीसे सूत लग गए हैं ते। अर रही बात, तू चल कित तैयार हो के ने? मैं कित जाऊंगा? ड्यूटी पे कोन जाणा? ड्यूटी पे जाऊं हूँ। अरे तू तो चल पड़्या, उन मिस्त्रियां धोरै कुण सै फेर? माँ, मेरी क्यों छुट्टी मरवावे है? मेरा बाबू है, वो संभाल लेगा। भाई, छुट्टी तो करे सरेगी, आज तो तू जाया अर तड़के की तू छुट्टी कर लिए। एक बार बाजार में चालणा, बहू की टूम छल्ली भी बनवाणी है, के बेरा कै दिन ला देगा सुनार। कोई बात नहीं, फिर आज लिख के दे आऊंगा, तड़के छुट्टी ले लूंगा, ठीक है? हाँ। तड़के चाल पड़ांगे। ठीक सै बेटा। ना कर, मन्ने जाण दे। देख, इसने कहवै वार ना करे, जाणू तो मन्ने एकली ने करणा है सारा काम। अर वो है वो, जित जा उड़ै बैठ जा, न्यू नहीं बेरा उसने घर में भी किमे काम होंगे। हे भगवान, किसे का ना बेरा, किसका कद बुलावा आ जा सै। ल्या ने को पाणी, ल्या ने गिलास भर के। देख, बूढ़ा पाणी मांगे सै, आ जा, तेरी ये बाट देखूं थी, क्या करेगा पाणी का? अरे पाणी ले आओगी जिबे किमे बताऊंगा। न्यू कोनी अपने लिया हो पाणी। ले, छेड़ करूं के? अरे छेड़ कोनी, तू हाथ धुआ एक बार। हाथ धुआ, क्या ते? एक बार डोगा ही पकड़ ले, ले। वो कालिया कोनी, पप्पा लाला। वो बीमार चाल रहा था कई दिन का। आज उस, हो लिया वो, के करां। तन्ने खंदावां कित अर तू पावे कित, के बात सै? मिस्त्रियां धोरै था तू। अरे मेरी सासू दाग बजाओ का नहीं जावे? बता। देख, ले ने, बेसुरे। यो क्या कर दिया तन्ने? अच्छा भुंडा पाणी मेरे ऊपर गेरता जाओ, तेरे में दिमाग सै अक ना सै, तन्ने दिखती नहीं मैं? फिर तू आगे ना आ जा, गेल ना क्यों गड़े सै तू? आगे ना आ जा, गेल ना क्या गड़े सै तू? यो पाणी गेरया करे? ले, पकड़ इसने। इब नहाणा पड़ेगा, गरम पाणी कर दिए, आजा बैठ। हाँ, बान्ना बैठाऊंगी तन्ने मैं, गरम पाणी कर दिए। के खाया आज तन्ने? तू बोलबाला बैठ जा, 70 बात बतलानी थी, सारा टाइम पास उड़ै कर आया। अरे तू बतला रही सै, मेरी बात सुन ले। चौधरी का फोन आया था, अगले महीने की 18 तारीख सै ना, उसका है ब्याह। 18 तारीख का? दिन कै रह गए, कत्ती सिर पै आ गया यो तो। फिर सही सै फिर, बढ़िया सै। सही तो सै, वो काम कितना रह गया घर में? अरे दो दो मिस्त्री लगा राखे सैं, सारा काम कंप्लीट हो गया, 10-12 दिन लागेंगे बस। 10-12 दिन लागेंगे, जी सा आ गया। फिर तो नई बहू के म्हारे पग्गा उड़ै पड़ेंगे। बस उड़ै टाइल टाइल रह रही सै, ईब लगा देगा बस। और नू जमा झकाझक करे कोठी देख। झकाझक देखे, पाणी पात का सुथरा देख लिए, टाइल लागे पाछे है ना, पाणी में दिक्कत होया करे, कितना फिटिंग पड़वाओगा, सारी अंडरग्राउंड करवा दूं भी। सारी टूटियां मन्ने चला चला के देख्या सै, ठीक सै, दो टूटी लीक थी, बे बदलवा दी। मन्ने बोला, भाई जाणा तेरी चाची ने, खा लेगी आडा गेर के ना। फिर के पीसे ना देते? वो पहले डर था तेरे तै। नू ले उसने ना गा ली, सांझ का चाह तू ही लिया कर बोल्या। बोले आते ही आड़ै कानून लगाण लाग ज्या सै बोल्या। अड़ंगा खिंड गया, बोले यो कोनी करया, यो कोनी करया। बड़ा प्यार तै बोल्या कर मिस्त्री ने। इसा है, जब टाइल खिंड लावे है ना, और सीमेंट गेल गेल साफ करवा दिए ना, तो चिपक गया ना, पर सीमेंट उतरनी औखी हो जाएगी। और मेरे बस की कोनी ना इतनी सफाई करनी। अरे ले रे सो पाती सी, उस तै नू कुरच दे सै, कोनी दुखी करां तन्ने। अल्लाह लत्ता मारया करे, हाली सीमेंट पे गेल गेल, ठीक सै। और ठीक है, देखे, मन्ने तो तड़के छोरे ते ही भी कही है, तड़के एक बार बाजार में जावांगे, लत्ते चाल के, किमे पीसे तू दे दे, किमे छोरे पे होंगे, वो ले लूंगी मैं। चल। ते पीसे तन्ने ना सै, कितने ले ले पीसे। हाँ, ठीक सै। आजा। टूम बनवा के ले आवांगे। तू भी चाल पड़िए, टाइम होता रे। हाँ, तो मैं चाल पड़ूंगा। जुल्म करगी छोरी, सारी टूम सामर लेगी। माँ, तू ऊपर तो बैठ जा उठ के ने। धरती में, धरती का मारगी बेटी, खड़े होण जोगे तो रहे कोन्या। वा तो कत्ती पसारगी हमने। माँ। मन्ने नहीं बेरा था ए रीना, इसा करेगी। पर कोई बात ना, तेरा बेटा और बाबू जा रहे हैं ना रिपोर्ट लिखवाण ती, आ जाएगी वा, तू खड़ी हो आड़े तै, उठ माँ। कदे जिक्रा भी नहीं होण दिया क्याहें का भी। छोरी ने मन्ने के के सोची थी, मन्ने के कसर छोड़ी, मैं किसी माँ ना बन पाई है। माँ, एक गलती मेरे पे भी हो रही है, जिक्रा करया था उसने मेरा आगे, पर मन्ने सोची, अक मन्ने वा समझा दी थी माँ, अक मंजू, ये गलत बात है, ये प्यार प्यूर वाली कुछ कोनी होता। कद करया था जिक्रा? वो जिस दिन उसकी सगाई होनी थी, उस दिन कहवै थी वा, अक मैं किसे ते प्यार करूँ। मखा। फिर उस दिन तूने गुट्ठी भी राजी राजी पहर ली थी। हाँ, हाँ, माँ, मेरे भी न्यू था। और मेरे एक जी में भी आई थी, अक मैं सबने बता दूँ। फिर ना, तुम सारे इतने खुश थे। अर मन्ने सोची ये दो चार दिन के चोचले होया करें प्यार प्यूर आले, समझ गई होगी। मन्ने के बेरा था इतना बड़ा कदम ठा जाएगी। किते ना किते मैं भी कसूरवार हूँ माँ। मुँह दिखाण जोगी तो छोड़े नहीं। इब जा किम्मे बणे हांडी जावां। तेरा बेटा आ गया, बाबू आ गया, खड़ी हो। खड़ी हो माँ। के रहा? के रहा भाई? के रहा था माँ? उसकी सारी सहेलियां तै पूछे। हाँ। किसे ने किमे कोनी बताई माँ। कोनी बेरा पट्टा भाई। सुणो भी। वा किसे छोरे तै प्यार करया करती। अर मेरे आगे बताई थी उसने, पर मन्ने ना बेरा कौन छोरा है, कित का के है। मेरे ख्याल में उसे की गेल गई होगी फिर। अच्छा, वा छोरा तै प्यार करया करती? अर ये सारी बात का तन्ने बेरा था, अर मेरे आगे नहीं बता सकी तू, हैं? वो मेरे किसे आगे ना बताई भाई। और इस बात का इसने जब तै बेरा था। इसने सारी बात का बेरा था माँ, तो उसे टाइम मुंह फूकना चाहिए था ना। इब खड़ी होके देण लाग रही प्रवचन। मन्ने समझाई थी वा, मैं मैं बकवास कर ना करे तू। चुपचाप ही खड़ी रह। माँ, मन्ने सोची वा समझ गई होगी। के समझ गई? और तुम तो बता फिर, किसके गेल गई वा? हम जावांगे उसके धोरे। समझ जा थी, वो कदम थोड़ा उठावै थी अर म्हारे तै बता दिया पहले। न्यू कोनी बेरा मन्ने। अरे उस टाइम पे बतावै ना, तो के बेरा उसके गेल करवा दे यार। ये जड़ा रिश्ता पक्का कर रखा है, उनने के जवाब देवांगे बाबू? के मुंह दिखाऊं मैं उनते ही? तो बाबू, जिस दिन मैं सगाई करण आई ना, उस दिन बताई थी मेरे ती। तो उस दिन भी बता दे ना, तो भी बहुत की। अरे माया तै फायदा के है, आ जाएगी वा। माँ, डट जा। जा आणा होंदा ना, तो जावै क्यां खातर थी? तो फिर सारी टूम ठेक रही होगी, सारे रुपये काढ लेगी। बता दे, तो के डट जा है, उन्ने तो करना था यो ओळमा। तो भाई माँ, वो करना था तो उसके गेला ब्याह दिया उसने, या खामखा की बेइज्जती होण लाग रही, या तो कोनी होवै रे। माँ, उस दिन वे सगाई करती घर आ रहे थे, थारी इज्जत नहीं घटे, बाबू का सर नहीं झुके, के कह के टालो है उनने। अब तो इब तो मेरा सिर ऊंचा हो गया ना बहुत। लोग कहेंगे, हाँ, बहुत बढ़िया काम करे है इसके बालकां ने। कदी माटी में मिल के रह। तो इब के करना बाबू? के करांगे भाई? हाथ जोड़ो अगला धोरै। अगला के घरां जाके हाथ जोड़ ल्यो। न्यू कहो जी, माफ कर दो, म्हारा खून गंदा था, बाज गया। यो ही रह रहा। जे FIR कटवावांगे बाबू, तो भी सारा बात फैलेगी। अर मैं तो न्यू कहूँ बाबू, हार नहीं माननी चाहिए। ब्याह तै पहले टोह के ना, अर उसने घाल द्यां, वो बढ़िया है। तो चल भाई, कित टोहां उन्ने? जिस उसकी कुण से एड्रेस पर जाओगे, न्यू तो बता। तो बताया होगा ना? कोनी बताया, कोई सी ना कोई सी। अच्छा, उसने न्यू बता दी, मैं किसे ने पसंद करूँ हूँ, और न्यू नहीं बताई किसने करूँ हूँ। इतना टाइम ए कोनी था ना। पसंद कोनी, मन्ने या सगाई कोनी करनी, मैं किसे और ने पसंद करूँ। मन्ने उड़े बात खत्म कर दी थी उसती समझा के ने। मैं दो चार दिन के चोचले हों, मैं जो कुछ कोनी। जो बाबू ने देख्या वो छोरा सही है तेरे खातर। मैं सोचा समझ गई होगी। समझ लिए भाई। तो बाबू, पुलिस में कटवा दें फिर? भाई, बदनामी तो हो ही ली। चल, पुलिस में रिपोर्ट लिखवा दे। पागी तो ठीक सै, ना तो गई है। अगला था। तो माँ, तू क्यां खातर रोण लाग रही उसके खातर, न्यू बता ना। अरे मैं उस खातर कोन्या रोती, मैं अपनी इज्जत खातर रोऊं रे माँ, किसने मुंह दिखाऊंगी? अरे म्हारे कदे खानदान में ये बात ना होई रे। बस माँ, चुप हो जा तू। ये है ना, रुक्के ना मारे, उरे देख सारे पड़ोसी इकट्ठे होण लाग रहे हैं, खड़ी हो। भीतर लेके जा माँ ने, जा। खड़ी हो माँ, चल। चल, अपन थाने चलांगे, लिखवाया और बस चुप हो जा। क्या हो गया? किसी सोच में खड़ा है? ना, कुछ नहीं। मैं न्यू कहूँ थी, दो दिन तो हो गए मन्ने आई ने, ब्याह कद करेगा इब? दो एक दिन और डट जा, मेरी माँ ने आ जाण दे, मेरी माँ मामा जा रही है। इब कोना इंतजार होंदा और, जब तो ब्याह ब्याह हो रही थी, अर इब आगी, इब ब्याह भी ना करता। अरे तो फिर आराम तै करांगे, न्यू कोर्ट में कोई फायदा कोनी करण का। मंदिर में चालांगे, माला पहराऊंगा, रिश्तेदारां ने बुलाऊंगा, सारे यारे प्यारां ने इकट्ठे करूंगा, बढ़िया रिसेप्शन पार्टी करांगे। कोई दिक्कत ना है, बढ़िया है। और वो दो दिन पहले करना और दो दिन पाछे करना, अर ऊँ भी, इब तो मैं तेरी हूँ। अर तन्ने भी कोई चीज़ की ज़रूरत है ना, तो मन्ने बता दे, बाजार में ले चालूँगा, सारी शॉपिंग करवा दूँगा तेरी। ना ना, मन्ने किसी चीज़ की ज़रूरत कोन्या, जो मन्ने चाहिए था वो मन्ने मिल ए गया। इब और कोई रास्ता कोनी बाबू, ठीक कहूँ मैं। अगला तै बात कर ल्यां हाँ अर साफ साफ बता द्यां हाँ। क्यों उनकी बेइज्जती करवावां? ब्याह एकदम सिर पै आ जागा अर फिर किमे हाथ नहीं आवैगा, सिवाय बेइज्जती होण के। बेइज्जती होण में के कसर रह रही है बेटा? इब बता लो जब भी बेइज्जती होगी, दो दिन पाछे बता लोगे जब भी बेइज्जती होगी। ये बात कोई लकोई होड़ थोड़ी ना लुक्या करै। अरे इतनी माटी कुट गई, और सही कर द्यो जिकरा। किस मुँह जिकरा कर द्यूँ? अर डरता फोन भी ना ठांदा। समधी के भी फोन आवैं सै, उन बटेऊ के फोन आवैं, किस मुँह तै कहूँ? अर के कहूँ, म्हारी छोरी भाजगी, और देख ल्यो। फोनां की बात अलग हो है, अर स्यामी जाके बैठ के बात करण में और बात हो है। मैं तो राजी हूँ जो तू कह है। अरे पर तेरी बदनामी हो ली, अड़ोसी पड़ोसी है ना, सारे सवाल करै हैं। आए, छोरी कित गई? ब्याह कती सिर पै आ रह्या है, कित भेज दी? के जवाब दूँ भाजगी? तो मेहमानों के आप कितने दिन लको के रख लेंगे? न्यू तो सै ना मामा के जा रही, ब्याह का टाइम पै आ जाएगी। बाबू, बेरा पाटेगा उन्हां नै भी। चलो, चाल आवां उड़ै। चल भाई, यो तो करना ही पड़ेगा, उनकी भी क्यों बेइज्जती कराई बेचारे की, उनका के दोष है? शरीफ परिवार है बेटा, अर म्हारी बात नै, म्हारी मजबूरी नै जरूर समझेंगे। चले जा एक बार। चल हो आवांगे भाई, ये तो होणी सै बेइज्जती, कितनी क लकोवांगे। चाबी ठा के लाऊं बाबू मैं। ठा ले भाई चाबी, चल। हाथ जोड़ लिए। न्यू कह हमनै ना बेरा था, म्हारी बेटी न्यू हमनै धरती कै मारेगी। चौधरी साहब, म्हारे में संस्कारां में किमे कमी रह गई होगी, जब तो बेटी नै यो कदम ठाया है। बाकी हम बहुत शर्मिंदा हाँ, के करां? तो बालक किमे नहीं बता सकता के? इसे दिन खातर माँ बाप पढ़ावै लिखावैं सैं, और बड़ा करै सैं। हाँ, जिस दिन सामर्थ हो जाए, उस दिन मारो माँ बाप कै लात अर कर ले जो मन म्ह हो वो। अरे जिकरा तो करया ही था उसनै, पर या भी बेचारी के करै, न्यू सोची ले बालक सै, सुधर जाएगी, छोटी मोटी बात होगी, समझाई तो इसनै भी थी, बहू नै भी। अर तो इसी कुसी बात थी तो मुँह फूक दे, हाँ। जरूरी था रिश्ता करना? कम से कम अगले की तो बेइज्जती ना हो। जाओ मुकेश, आ गया। मंजू, तन्नै अच्छा ना करया बेटी। आज तेरा बाप अपणी पगड़ी नै धर कै आवै है किसे के पायां में। अरे तन्नै बेटी होण का एक भी फर्ज पूरा ना करया। के इस दिन ताईं पाली पोसी थी, बहुत नाज था मन्नै तो तेरे पै। मैं कहा, सब कुछ हो सकै है, पर मेरी बेटी ऐसा नहीं कर सकती। और आज तन्नै कती न्यू महसूस करा दिया कि बेटी होणी ही नहीं चाहिए। जाए तो लोग डरै हैं। अक बेटी के ये 20-21 साल काटणे औखे हो जाए हैं, ना तो बेटी के रात नै उठ के खा है। पहला कमरे में चौधरी साहब काम लाग रह्या है, आज करे देंगे सारा डिस्टेंबर, और इसमें और दो दिन लागेंगे, छोरा परसों बान बैठ जाएगा। हो जाएगा जी, कोई बात ना, इतना ब्याह का टाइम आओगा, इतना सारा काम कंप्लीट हो जाएगा। और? वो तो कोई बात कोनी जी, मैं तो एक जरूरी बात करण खातर आया था आप तै। जरूरी बात? इसी के बात हुई, बता दियो जी। ये समझ में नहीं आंदा, कित तै शुरू करूं और कित खत्म करूं। चौधरी साहब, इसी के बात होगी, बात कर दिया यहाँ पे, शर्मिंदा हो हो। चौधरी, बताओ। साहब, मेरी छोरी आपके छोरे के लायक कोनी। के कहण लाग रहे हो जी आप, या बात है? किसी बात करो हो जी? आछी पढ़ी लिखी रही, आछी सुशील रही, बढ़िया परिवार है आपका तो, आपका परिवार में कोई कमी ही कोन्या। हाँ चौधरी साहब, इब तक कमी कोनी थी। फिर मेरी छोरी घर तै पाट आगी। हैं? के कही चौधरी साहब? हाँ चौधरी, जो थमने सुनी है, वाए बात। मेरी छोरी पाट आगी घर तै। चौधरी साहब, या के बणी? कार्ड छप लिए, सारे रिश्तेदारियां में बंड लिए, और दो दिन पर छोरा बान बैठ जाएगा। इस बात की मारी आया हूँ चौधरी साहब। अक म्हारी तो बेइज्जती हो ली, इज्जत नीलाम हो ली। अगर आपने कोई लड़की मिल जाए है, तो इब तो छोरा ही बारणे बैठ्या है। आप अपने छोरे ने दूसरी जगह ब्याह ल्यो, ठीक रहोगे, आपकी तो इज्जत ना उल्लेगी। चौधरी साहब, कोई बात ना, आपकी इज्जत और म्हारी इज्जत के न्यारी न्यारी है, इतने दुखी मत हो आप। चौधरी साहब, माँ बाप जन्म दे हैं, पढ़ावैं लिखावैं हैं, इस बालक का के बेरा पाट्या सै, किसा जाम ज्या, किसा आ ज्या। मंजू, चुप हो जा पहली तो। तू नू बता, तू है कड़ै? आण लाग रहा हूँ मैं। पागल आली बात नहीं करया कर, बस तू नू बता दे है कड़ै। आऊँ हूँ मैं, रोवै नहीं। हाँ तो ठीक सै फिर। जो भगवान चाहवै वा हो सै जी। कोई बात नहीं अपनी चौधरी साहब, चौधरी ने भी कहियो, म्हारा हजल ना डांट के बात करे। बाबू। हाँ भाई। उसका मंजू का फोन आया है, रोण लाग रही है कसूती तरियां तै, नू कह मैं तो मरूंगी। रोण लाग रही, वा सै कित, नू तो पूछा। वो तो बता दी बाबू उसने, आ जाओ चलां लेके आएं। चल फिर क्यों बात कर। रुक, मैं भी गेल्यां चलूंगा। चौधरी साहब, सारे गेली चाल पड़ांगे, चलो। चलो। मन्नै तेरे तै या उम्मीद नहीं थी हरीश, तेरे खातर के नहीं करया मन्नै, अपने माँ बाप, भाई, भाभी, घर परिवार सब कुछ छोड़ दिया। और आज तू मन्नै इतना बड़ा धोखा देण लाग रहा है। के बकवास करण लाग रही है? और किस धोखा की बात करे तू? धोखा तो मेरे गेल्यां होया था और मेरी भाण गेल्यां, जो तेरा भाई ने दिया था मेरी भाण तै। कितने दिन हो गए तन्नै मन्नै साथ रहंदे, आज ताईं तेरै हाथ भी कोन्या लगा लिया मन्नै। अर धोखा तेरा भाई ने करया था। मेरी भाण उसका बालक की माँ बनण आली थी। के कहण लाग रहा है हरीश तू? और कौन से धोखे की बात करे है? ना समझ में आ रही मेरे कोई भी बात तेरी। ये है क्या वो? हाँ? क्या कह रहे हो? छोड़ भाई, छोड़, छोड़। ये बता, कौन सा धोखा दिया मेरे भाई ने तेरी बेबे ने? तेरा भाई तै पूछ, तमन्ना का भाई हूँ मैं, तमन्ना का। तमन्ना का भाई है? हाँ, जो मरगी थी, जो तन्नै प्रेग्नेंट करके छोड़ी थी। और आज तेरै समझ में आ गई होगी, एक बाहण की बेइज्जती के हुआ है। इसे बात का बदला लेना था मन्नै, और तेरे तै कोई मकसद कोन्या था। और मैं तो बावली पहले तै ब्याहड़ा हूँ, और तू आज इस बात ने साबित करके दिखा कि तेरी बेबे पवित्र है। 5-6 दिन तो मेरे धोरै है, और मन्नै पांच आंगली कोन्या लगा ली इसकै, लेकिन समाज की नजरां में तो या बाझोड़ी है, कलंक लग गया इस पे, कलंक। कुकर धोगा इसने? मेरी बेबे तो मरगी, वा तो आज स्वर्ग में है, लेकिन आज मैंने मेरी बेबे की मौत का बदला ले लिया और थारा सारा परिवार तिल तिल के मरेगा। समाज में मुंह दिखाण जोगे कोनी रहोगे किते, और कौन ब्याह करेगा अभी इसके गेल्यां? अच्छा, तन्नै सिक्के का एक पहलू तो देख लिया, दूसरा मैं बता दूं इब तन्नै। तेरी बेबे की मौत का जिम्मेवार मैं कोनी, या तो वा खुद है या फिर वो प्रदीप है। कौन प्रदीप है? जिद्दे तो मैं कहूँ हूँ, तमने सिक्के का बस एक ए पहलू देखा है। मैं तेरी बेबे तै बहुत घणा प्यार करया करदा। मेरा बाबू का आगे, मेरी माँ का आगे, सब का आगे बता दी थी मैंने कि मैं ब्याह करूँगा तो तमन्ना तै करूँगा। और या बात बताण ती मैं तमन्ना धोरै गया था, पर वा प्रदीप के गेल्यां बैठ के ना मेरे बारे में किमे और सोचण लाग रही थी, साफ साफ बताण लाग रही थी कि वा मेरे धोरै बस पीसा खातर है, अदरवाइज वा प्यार तो प्रदीप तै ही करे थी। अपना पाप छुपाण खातर मेरी भाण पर दोष ना मंडे। मैं दोष कोन्या मंडदा, सबूत है मेरे धोरै। मैं भी उस दिन ने कोन्या भूल सकदा। देख। अरे और तो सारी बात छोड़, बालक तेरा अर माचा माचा वो हांडे जा है। अब मेरा बालक सै, मैं बाप बनण आला हूँ। अर बेरा है के बोल्या? बोल्या, तमन्ना, तू चिंता मत ना करिए, मैं माँ तै बात कर लूँगा, आपां ब्याह करांगे। अरे तू एक बार ब्याह तो करे, फेर देख सारा राजपाट अपना। एक बताऊं, साला इस तरह चक्कर में फंसाया है तन्ने भी, लिकड़े कोन सकदा इब बाहर ना हो, ना तो डंक मारना और ना जान तै छोड़ना। नागण ज्यों ऐसी कुंडली मार दिए, तड़प तड़प के मर जावे और आपां अपना मकसद में कामयाब हो जावां। न्यू होगा तो। बाकी किसी चीज़ की कोई दिक्कत आवे ना या कोई समस्या बने तो एक बार मैसेज कर दी मेरे कानी, उड़े खड़े आ पाऊंगा मैं। ठीक सै। बाकी न्यू है किमे मतलब उनके नुकसान पहुंचाने तै पहला वो प्रॉपर्टी पापर्टी आला सांग सूंग जो भी है। चिंता ही मत ना करो, उसे चीज खातर तो सारा सांग भांग रच्या है। हाँ जी, देख। और जब वा ही पल्ले हाथ ना लागी, फिर के फायदा? हाँ, कई बार न्यू है, समय ऐसा ही हो है, आदमी की बुद्धि भ्रष्ट हो जाया करे। जिस मिशन पर चाल रहे हो, मिशन पास को नहीं हो, फिर फायदा के होया? मिशन तो ही पार जागा। एक बताऊं, मन्ने उसे दिन निकाल लिया था यो, मैं यो एक कबूतर था इसका। यो जद तू धोखा देण लाग रही है ना तमन्ना, मन्ने याद रहा होगा, मन्ने मेरी माँ ते, बाबू ते, सब ते बात करी थी मन्ने अपना रिश्ता के बारे में, और तू मेरे ते इतना बड़ा धोखा देण लाग रही है। हर एक बात का सबूत चाहिए ना तने, मैं धोरै आऊंगी जद दिखाऊंगा तने ये सबूत। चोखा अपनी नजर में आ गया, ना तो कोई और जमूरा टोहणा पड़ता। या बात तो है। बाकी प्रॉपर्टी मैं मेरे नाम ना कराऊं, कागज तैयार करवा के थारे नाम करवा दूंगी। हाँ, न्यू है ना, प्रॉपर्टी पापर्टी है थोड़ी मर्द माणसां का अच्छी लाग्या करे है, ठीक है ना? फिर मेरे यार है, मेरे नाम व तेरे नाम, अपना किसे ने बांट्या बता? ना, अपना तो कौन बांटे? मन्ने माफ कर दे। वाह बेटा वाह, कितनी आसानी तै कह दी अक माफ कर दे। के बदला लेण का इतना जुनून हो के किसी की भाण बेटी की इज्जत के साथ खेल जाओ। इब तन्ने न्यू बेरा गाम में के मुंह लेके लिकड़ा अक मेरी बेटी का रिश्ता कर राख्या था अर वा भाज गई। या बात थारे उस दिन समझ में आओगी जिस दिन थारे घर में बेटी जन्म लेगी। अगर जिंदे रहे, उस दिन पूछूंगा आके, इब बता, सै कोई लाज? भाण बेटी चाहे तेरी हो, चाहे मेरी हो, चाहे किसे की भी हो। अरे, इतना बड़ा कदम उठाण तै पहले एक बार मेरे तै आके मिल लेंदा, डायरेक्ट मेरे तै बोलदा, मैं बतांदा तन्ने के सच्चाई है। भाई, इसकी कोई गलती ना, गलती मेरी है। जब घर का ही सिक्का खोटा हो ना, तो बाहर का के करेगा? हाँ। मेरी आँख मिच गई थी बाबू, मन्ने माफ कर दो। ठीक है बेटा। मुकेश, मन्ने भी नहीं बेरा था, मन्ने सिक्का का बस एक पहलू देख्या था। तो बालक थारे बरगे ये जान बूझ के गलती करे है ना। अरे। कोई ना बाबू, छोड़ दो, इब जो हो गया सो हो गया। इब एक ए रास्ता अपना धोरै। मंजू इसने पसंद करे है, तो इसका ये ले, इसका ब्याह करवा दे। हाँ। मुकेश, मैं कुकर ब्याह कर सकूं? मेरा तो पहले ब्याह हो रहा है। इब भी हाथ जोड़न का के फायदा है? तू जो चाहवा था वो तो हो गया। होगी मेरी बेबे की बेइज्जती। कौन ब्याह करेगा अब इसते? मुकेश, तेरी बेबे जमा पवित्र है और हम एक दूसरा इतने दिन तक जाणा जरूर थे। आज तक इसा कुसा कुछ नहीं होया है। अरे यार, वा ए तो बात है जो थोड़ी देर पहले तू कहण लाग रहा था। 4 दिन तो तेरे धोरै है या, कौन मान लेगा या पवित्र है? मुकेश, कौन मान लेगा? मैं मानूंगा इस बात ने। थारी इज्जत मेरी इज्जत है, मैं करूंगा इसते ब्याह। चौधरी साहब। ना जी। हाथ ना जोड़ो जी आप। एहसान कुकर तारूंगा थारा? जिब सारी चीज मेरे आंख्यां आगे आएगी, तो मन्ने कोई भी वो नहीं है, द्वेष नहीं है, मैं अपनाऊंगा इसे। मन्ने तो मेरे बेटा पे नाज है जी, इतना बड़ा फैसला लिया इसने। इस बात पे माटी गेर दो, आड़ै कुछ कोनी होया, सब ठीक सै, और ब्याह की तैयारी करो घर नै चाल के। बहुत बहुत धन्यवाद चौधरी साहब, आपका एहसान जिंदगी भर नहीं भूल सकता जो आपने मेरे पे टेक्या। किसी बात करो हो जी, चलो घर नै।